हे मालिक भाई, गर्मी का तोड़ हो रह्या कती, बाहर लिकड़न नै जी ना करे, राम बेरा नै के करके छोड़ेगा। माँ। हाँ बेटी। ले चाय। हाँ बेटी, चाह तो चोखी, मन्नै तो दवाई ल्या के दे, और दवाई सामड़ गी बेटा मेरी। दवाई? दवाई तो माँ तेरे बेटा नै कहूंगी, रुपये तो उन्ने धोरै हैं। बेटी, न्यू है, बेटा तै मन्नै भी जिक्र करया था, न्यू कह था माँ ल्याऊंगा, ल्याऊंगा। अरे तन्नै बेरा सै, मैं तो दवाइयां के सहारे चालूं सूं। तो माँ उनकै याद कोनी रही होगी ना, याद होई तो ले आवे। एक भी मिनट कोनी कटे मेरी दवाई बिना, चक्कर आण लाग जा, सांस उठण लाग जा सै, हैं? कोई ना माँ, मैं इब ना फोन करके कह दूंगी उन्हें, और वे आंदे ले आवेंगे फिर। हाँ, जरूर कहिए बेटी। बुढ़ापा में तो दवाई ए सहारा रह जा सै, और रह भी के सै। माँ, तन्नै दवाई की आदत कर ली, जद सहारा हो रहा है। आए बेटी, आदत के, उम्र के हिसाब तै सारे काम हो सै। अर फेर पिलसण ल्याऊं सूं मैं, थारे धोरै धर द्यूं सूं, अगले बालक अपणा आपै ही दे दे हैं, मन्नै के बेसर राखैं सैं। हाँ, बिसर तो कोनी राखते, पर आपनै बेरा है, उन्हें टाइम तो कोनी रहंदा। और रही बात डॉक्टरां की, मन्नै बेरा तो कोनी डॉक्टरां के बारे में, ना मैं ले चलूं आपनै। हाँ बेटी, टेम का तो मन्नै भी बेरा सै, काम धंधा करे सै, ना काम धंधा करेगा तो खावांगे के? फिर बस एक ए बात सै, अगर मेरी दवाई में बीच का टेम काढ के ल्या दे रे, तो मैं भी अपणा आराम तै बैठी रहूं रे। कोई ना माँ, ले आवैगा, आज याद ना रही तो कल ले आवैगा, दवाई तो ले आवैगा। कह दिए बेटी, हैं? हाँ। अर इब न्यू काम कर, ताती ताती रोटी सेक ले, एक रोटी खा लूंगी मैं। रोटी तो बनाऊंगी माँ, पहले सब्जी तो चीर दे, जद तो मैं रोटी बनाऊंगी। ए बेटी, के सब्जी गर्मी में क्या है, अच्छा ना लगदा, रायता बना ले थोड़ा सा, गुआर की फली धरी सै, ल्याऊंगा, काट दूंगी। ठीक है, मैं लेके आऊँ, हैं? हाँ, ल्या। बेचारी बहू देख कितनी सेवा करे सै। अर बेटा के मेरे तै बाहर सै, 10 बार बतलावै सै मेरे गैल। ल्या देंगे, ले भाई, टेम तो इसा ही लागे सै, बालक काम धंधा में लागे रह सैं। सारे टमाटर खराब हो गए, इतनी गर्मी पड़ै है, नुकसान पे नुकसान होने लाग रहा। भाभी, के करो? करूँ के, दिखती कोनी तन्नै? सारे के सारे टमाटर खराब हो रहे, छाटण लाग रही हूँ, खाए तो जाऊँ कोनी थमनै। अच्छा, मन्नै कोनी था एक काम। के काम है तन्नै? 1000 रुपये चाहिए थे, कॉलेज में जाना। 1000 रुपये? हाँ। कै में चाहगे तन्नै? जिसके ले रहा उसके देणे हैं। किसके ले रहा है? यार दोस्तां पै ले रखे थे भाड़ा किराए के। क्यों, तन्नै खर्चा पाणी मिलता कोनी? फिर देओगे जब बताओ। देंगे। तन्नै बेरा है ना तेरी फीस कितनी जा है? फिर फीस जा, माँ पे भी आप लेण लाग रहे, सारी पिलसण उसकी थम लेण लाग रहे। अच्छा, पेंशन हम लेवां, तू ले लिया कर माँ धोरै, कह तेरी माँ नै के तेरे तै देवै, म्हारे तै देण की टाल कर देगी। ठीक सै, देते तो वो बताओ। मेरे धोरै कोनी, जाके अपनी माँ धोरै ले ले। आगन छाती के ऊपर खड़ा हो गया। दे दो इसनै 1000 रुपये, जड़े पीसे पेड़ां पै लागे हैं, न्यू कोनी सोचै ना कि अगला खर्चा किस तरह चलाण लाग रहा है। सारे पौधे सुखा दे सैं, गेरे ही कोनी पाणी ढंग तै, ऊपर ऊपर गेर के अर नक्की हो सैं। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? ए बेटा, देखिए, ये सारे पौधे सुखा दिए। माँ, गेर तो राख्या इनमें पाणी। बेटा, जड़ में कोनी गेरे। तू इननै माँ घणा और फूक दे, घणा पाणी गेर गेर के नै। अच्छा, ओड ओड बड़े पौधे न्यूए कोनी और, तो मैं इन्हें फूक दूं और तो। बात सुन बेटा। हाँ। आज तन्नै टेम सै ना, तो मन्नै दवाई दुआ ल्या। मेरे पासड़ियां में भी दर्द होण लग गया बेटा। ए माँ, मैं तन्नै दवाई तो दुआ ल्यांदा, पर तू भी देख, साबे दिन का थक्या हारया आया, दो घड़ी आराम कर लूं मैं भी। तो बेटा, रोटी राटी खा के, नहा धो के, आराम करके पाछे दुआ ल्याइए। ए माँ, मैं साची बताणा भूल गया तेरे तै भी, अर ना मन्नै रवीना धोरै फोन करके बताई, पर रवीना का भाई आवैगा आज, उसका तड़के पेपर होगा, तो इब न्यू बता, मैं चल्या गया तो न्यू कह देंगे, अक हम तो आए अर रिश्तेदार म्हारे तै डरदा चल्या गया, ताकि मैं के खर्चा ना करणा पड़ जा घर में। ठीक सै बेटा, तड़का उड़का दुआ ल्याइए तो। हाँ माँ, जिस दिन छुट्टी होगी ना मेरी, तेरे बिना ए कहे मैं आपे ले चालूंगा तन्नै डॉक्टर के। ठीक सै, न्यू है बेटा, घणी दिक्कत हो जा सै ना तो सारी रात मैं सोण ना पांदी। माँ, दिक्कत हो जा है ना, तो एक चाय की घूंट बनवा लिया कर, नी तू खुद बना के पी लिया कर। हाँ बेटा। और जितना काम करेगी ना माँ, हाड गोडे चालते रहेंगे तेरे। बेटा, काम बतेरा करया था, अर इब भी थोड़ा बहुत बणा सै, अल्ला टल्ली का करूँ तो सूं ए। तो माँ, इबे के तू बूढ़ी होगी, देखिए मेरी माँ जमा जवान पड़ी है इबे भी। हाँ बेटा, बीमारी ना हो ना तो तेरी माँ चार चार भैंस बांध ले। ए माँ, फिर न्यू कहोगी, न्यू कहे, ये बीमारी भी तू धक्का ही लेके आई है। वो बहू के गेल्या जब आई, बोल्या, कदे मैं भी चाउमीन खाऊंगी, मैं भी बर्गर खाऊंगी, ये खा के बीमार होई सै तू। अरे बेटा, जी तो करे सै, जीभ थोड़ी कटी सै, मन ए बूढ़ा होया सै। जी करे है ना, तो ये भुगत डॉक्टरां नै। अच्छा, ल्या दिए, तन्नै टेम लागा जब दवाई। न्यू तो कोनी कहंदा माँ, अक ल्या दूंगा दवाई। माँ, कह तो देई, जिस दिन छुट्टी होगी ना, मैं आपे ल्या दूंगा। अर इब नू बता माँ, जै धक्के तै छुट्टी ले लूंगा, तो रुपये 1000 कटेंगे, अर 1000 रुपया घर में के कोनी आओगा। ना बेटा, नुकसान ना करिए घर में, तू तो कर ले थोड़ा सा आराम। अर मैं देख, उनका छठी के लत्ते दिखा रखे सैं आज, जल्लेर के, मैं वो देख आऊँ सूं तेल, कई बार लिए फोन, फोन भी कर लिया था बहू धोरै, कई बहू भी आ लिए थे बुलाण नै। मन्नै बड्डी बडेरी सै किम बताइए, छठी वाले दिन वो नया चोला पहरा कर बालक नै, हाँ, हाँ। पोते नै, अर भाई, वो चांद पातड़ी बांध आऊँ, कर आऊँ सोण शास्त्र। ठीक सै माँ, जाया तू भी, तेरे तो ये काम सै। बतला आऊंगी दो घड़ी, बाहर लिया गेली। ना, अर माड़ी आराम तै जाइए, ठीक, गर्मी घणी हो रही है। नहीं बेटा, सूती लुगड़ी ओढ़ राखी सै, हाँ। चली जाएंगे अलग अलग। ठीक सै माँ। ठीक सै। दवा ल्याऊंगा मैं दवाई, चिंता ना कर। ठीक सै बेटा। यो सूट फिर भी थोड़ा ढंग का लागे है, यो ऑर्डर कर दे हूँ, आए जागा हफ्ता भीतर तो। के ऑर्डर करे है? देखियो यो सूट मंगवा लोगे? मंगवा ले, तेरे तै क्याहें की ना सै? जब भाई तो ऑर्डर करने लाग रही हूँ। तेरी बुड्ढी नै आंदे दिमाग खराब करती है। दिमाग तो ठीक है, आज इतनी जल्दी किस तरह? अरे ऑफिस में काम कोनी था, मैं कहा चल घर में चल रहे हैं। अच्छा, सही है, जल्दी आ गए तो। और वो माँ ने के दिमाग खराब कर दिया आपका? आंदे नू बोली, अक बेटा चल मन्नै दवाई दुआ ले। बता, दवाइयां बिना के इसका जी लिकड़ै है? जी जी ना, मेरे साथ भी लाग रही थी। फिर? फिर के, मन्नै तो कह दी, मैं आपके बेटा की याद कोन रही, जद कोन लेके आए हुए। तो नू बता, एक बार में 5000 रुपये की दवाई आ, ऊपर तो पड़ेंगे 5000 रुपये। रहण दो, नू ही बुलाए जाओ। कौन सी मरे सै यार, मरेगी तो मर लेण दो। बड़ी इनकी कैसी बात करे है तू? रुपये 25,000 देवे है पेंशन के, जब मर गई, कितने मिलेंगे रुपये? 25 दे है ना, तो 50 का इसका खर्चा सै, वो भी देख ले। या तो सही कह है, पर करां के, आपां किमे कर कोन सकदे। और वो एक दे लाट साहब, हाँ। वो भी आज 1000 रुपये मांगा था मेरे धोरे। खान लाग रही, पर काढ़ काढ़ के दिए जांगी। कदे बनावां, हाँ, रोज दोनों जने लागे रहो रुपये बनाने में तेरे खातर। कहूँ, इन दो जने ने इसी छाती फूक ली यार मेरी कसूती। पर किमे कह भी तो नहीं सकते, कहते ही तो फिर वो है मुंह फुला के बैठ जाएंगे, फिर बनाओगे हुक्का बरगा मुंह। मुंह फोड़ के कह दिया कर सुसरे ने, कदे बनाऊं माड़ रुपये, काम कर ले कदे किमे। और फिर वो ही है, एक साल रह रही इसकी पढ़ाई की, कहने बुराई ली। मन्नै तो कह दी, मैं फीस तेरी थोड़ी भरां के, जो तेरे ऊपर का और खर्चा दे दिया। भर राखी है फीस, इसा मन्नै पढ़निया ना दिखता। किसे दिन भेजो है ना चौक में, जागा ना दिहाड़ी पे, जब बेरा पाटेगा, कुकर रुपये कमाए जा रहे, कुकर घर चाल है। रहण दे, ये काम तो ना करिए, एक साल खातर बुराई ना ले। बुराई तो भी मिलनी है हमने। बुराई तो वो तो मन्नै दिखण लाग रहा है। तो बात बात हम कह देंगे, कहने तू एकदम सामी कवे। बस तू यो ध्यान रखिए माँ का, ठीक है ना? नहीं तो सारे पीसे हाथ में तो जाते रहेंगे। कहो था या चीज भी, इन्हों बोला, "माँ की सारी पेंशन ले लो।" मैं, "तू ले ले, तेरे में हिम्मत होनी चाहिए लेने की।" बता, तो इसी सलाह मत दिया कर उसने। इसा पागल दिमाग का के मेरा माँ ने कह दे कि माँ मैं चलाऊंगा खर्चा। हाँ, माँ पागल है। तन बेरा कोनी माँ का अपने में कितना मोह है। माँ देवगी आपां नै। बस यो मोह ही बना के रखना है माँ का, नहीं तो जमा नू लगा ले बर्बाद होना पा जाए। कितने ने फिर ये शॉपिंग करेगी तू 2,500-2,500 हजार के सूटा की। ढाई का कोनी हो, तो 3800 का है, बोला ध्यान तो देख ले। थोड़ा सस्ता ले ले माड़ा हा। हे भगवान, ये इतने घटिया आदमी अर माँ की नजर में ये इतने सूधे बन रहे, अर जब माँ नै बेरा लागेगा तो के सोचेगी रे? हे भगवान, ये बीमारी बेरा ना कद पाछा छोड़ेगी मेरा तो। माँ। हाँ बेटा। के करा? बस बेटा, बैठी सूं। थन बेरा है, माँ तो दवाई का सहारा चाल सै। मैं कहूँ हूँ, तू सुरेश पे कित उम्मीद करे बैठी सै, अक मन्ने दवाई दुआओगा? क्यों रे बेटा, दवाई तो दुआओगा, सुरेश ने के भूंडी लागूं, माँ ना सूं उसकी। माँ तो सै, पर वो बेटे आले काम तो ना कर रहा। ए बेटा, तू किसी बात करण लाग रहा सै? मेरे ऊपर तो मरिया जीवे सै वो, मेरे बिना उनका जी ना लागे। माँ, जी लागण का तो बेरा नहीं, पर तेरा जी जरूर काढना चाहूँ। चुप हो जा छोरा, फालतू ना बोले। तू के बोलण लाग रहा घर की घर में? बोलूं क्यों, सही बोलूं माँ। किमे सही कोनी बोलदा, तने बेरा है कोनी, वो तेरा भाई सै और मेरा बेटा सै। जै इसा ए बेटा होता ना, तने दवाई दुआ ल्यावे वो। अरे कोई बात ना, कितने खर्चे ठावे सै घर में, तन्ने तो नू भी ना बेरा घर का खर्चा क्यूकर चाले सै, हैं? इतनी बालकां की ढाल हांडण लाग रहा सै, इतना प्यार तो राखे सै, और कितनी जिम्मेवारी सै उस पे, दुआ ल्याओगा वो दवाई। कद दुआ ल्याओगा माँ? तू मन्ने दुआ रुपये ल्या, मैं दवाई दुआ के ल्याऊंगा तन्ने। रहण दे बड्डा चौधरी बनन ने। इब तू बालक सै, अपना पढ़ ले अर मौज कर ले। ठीक सै माँ, तेरे समझ में ना आवे बात। हाँ, मन्ने समझाओ भी ना, मन्ने ना समझणी। जा, पढ़ ले अपना, रोटी पाणी खा ले। ठीक सै। ठीक सै। बता, किसी किसी द्वेष भावना घर में करण लाग रह्या सै बावला। इन्हां नू ए ना बेरा, बहू अर बेटा मेरी कितनी देखभाल करें सैं। हरे राम राधे श्याम। दोबारा ले भाई सीन। हरे राम, हरे राम, राधे श्याम, राधे श्याम। ओहो। ये कौन सै? माँ। खोल ले, प्रिया। आवाज तो प्रिया ही बरगी है बेटी। माँ। हाँ बेटी, आ जा। ठीक सै? हाँ बेटी, बीमार तो तन्ने उठण की भी हिम्मत कोनी तेरी तो। उठ्या जांदा बेटी, गोड्यां में दर्द बहुत हो रह्या सै। और तू बता। बस। कुकर गेड़ा मार लिया चाणचक देसी? के करूं, इसे इसे काम होंगे तो मन्ने तो आणा पड़ेगा नू तीसरे दिन। इसे इसे किसे हो गए? एक बात बता, तेरी दवाई खत्म होए कितने दिन हो गए? खैर छोड़ इन बातां, तू चाल मेरी गेल्या, पहले तन्ने दवाई दुआ ल्याऊं। के बावली बेटी, किसी बात करण लाग रही सै? दवाई दुआण नै मेरा छोरा रह्या, बहू रही, तन्ने के जरूरत थी इतनी दूर भाजण की, दवाई ए खातर आई सै? कितने दिन हो गए, नू बता, दवाई खत्म होए? बेटी, टेम सा ना लाग रह्या भाई हर का। उस कन अपनी बन्नो खातर किस तरह टेम है? वा शॉपिंग की कह दे तो टेम लिकड़ जा, गाम जाण की कह दे तो टेम लिकड़ जा, अर तेरी दवाइयां खातर टेम कोनी। ए छोरी, घणी फालतू बोलण की तो जरूरत कोनी। आई सै, बहुत अच्छी बात है। रोटी खा ले अर बेबे चाय पाणी पी ले। आगी समझ में? मेरे बहू बेट्यां नै किमे कहण की जरूरत ना तन्ने। माँ, तू किसी बात करण लाग रही है? मन्ने उनकै गोली थोड़ी मार दी, पर जो उनकी गलती है, वा तो बताऊंगी। अर गलत नै गलत भी ना कहूं। ए बेटा। भाई, राम राम। राम राम। ठीक सै? ठीक सूं मैं तो। के बात, आज तू काम पर ना गया? ना, आ लिया था बेबे मैं, ना कोई फोन, ना कोई पता। फिर के हो गया भाई, मेरा घर सै, के बिना फोन करे आ ना सकती मैं? मैं नू कोनी कहंदा तेरा घर कोनी। तो? पर कोई सा लेण आ जावै तन्ने। कितनी बार होगी तन्ने ऑफिस तै आए? तो 2-2.5 घंटे हो गए बेबे। अर 2-2.5 घंटे तक घर नहीं था? तो और कित जाऊं था, बता? तो भाई, माँ तै दवाई क्यों ना ल्याके दी? पहले तो माँ वो छठी थी चाचा होर कै, उड़ै चली गई थी, वो कपड़े कुपड़े दिखाण तै। अर फिर वो मेरा साला आणा था आज, मखा मैं घर तै चला गया तो घर में उसकी देखभाल कौन करेगा? क्यों भाई, माँ तै जरूरी साला हो गया के? अर साला का लकवा तो ना लाग रह्या होगा कि उन्ने गोदी भी तू ए ठा के ल्यावैगा? फिर दूसरी बात या बता, छठी का दिखावा देखण तेरी बन्नो भी जा सकै थी, अक माँ की जरूरी थी? माँ की दवाई पहला जरूरी होंगी। ए बेटी, तै क्यों जिदण लाग रही सै? मन्ने क्याहें का भी सर ना राखै ये। माँ। इन्ने गर्मी सेध री है, रुक जा, पाणी मंगवा दूं इस खातर। अरे पाणी ले आइए, प्रिया आ रही है। मेरी बात सुन माँ, बिसर ना राखै ना, तो ये काम भी कोनी करके देंदे तेरा। 3 दिन हो गया आज तेरी दवाई खत्म होए, अर तन्ने रोज दवाई लेणी पड़ै है। बता क्यूकर काम चल रह्या होगा? हाय बेटी, इन्ने के माँ की जरूरत ना सै? माँ, या तो इसी बात करै है, जणू म्हारी किमे लागदी है। माँ की जरूरत हो तो माँ दवाई दुआ के ल्यावै, 10 मिनट का भी काम कोनी, मैं भी चाल के आई हूँ 100 कोस दूर तै। रोले ना कर, दुआ ल्याऊंगी। राम राम जी। राम राम भाभी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ। तम ठीक हो? मैं तो किसी ठीक हूँ, ठीक ना थी जब उरै आणा पड़्या। सिर पर चढ़ गया आंदे, नू तो सै कोनी राजी खुशी की पूछूं किसे तै। भाई, तू अपनी गलती क्यों ना मानदा? तो मेरी क्या ही गलती है? बता इब, इसने भी कही होगी, इसने भी कही होगी ना तेरे तै माँ, चल मैं दवाई दुआ ल्याऊं। हाँ बेटी, कह पर इसके हाथ में तो चवन्नी भी धरनी ना जाणै तू। तो इसने खा के मर जाएगा? तो इसने बेरा है कि कित लेके जाणी, कित नी? बेरा तो थमने है दोनुआं नै, लेके गए के थम? तो मन्ने कही थी माँ तै, जिस दिन छुट्टी होगी उस दिन ले जाऊंगा। के बात है, तनखा आवै उस दिन तो पहले दिन भाज्या जा तू बैंक में। तो घर का खर्चा ना चलांदा? घर का खर्चा तू चला के जावै है। एकली खा है के माँ सब किमे? तो हम भी एकले ना। तो कमांदा होगा। माँ देख ले, इसके काम, तेरी माँ की पिलसण पे नजर है, असली बात तो या है। भाई, मेरी तो कोई पिलसण पर नजर ना, सुथरा पैरण का भी कोनी लेके जाऊं थारे घर तै तो। वा घट नहीं दे तेरी बन्नो, वे मांगण खाण आलियां नै दूं हूँ। तो फिर घुलो के, आराम से बात कर लो। बेटी। भाभी, एक बात बता, तू सूट साड़ी ल्यावै जद एकली जाया करै ना बाजार में, और किमे काम हो तो भी जावै ना। जब भाई नै टेम ना था तो तू के करै थी? तू भी माँ नै दवाई दुआ के ल्या सकै थी। मन्ने कोनी बेरा था जीजी, ना मैं ले जाऊंगी। शाबाश, घर में रहण लाग रही, तन्ने नू बहुत बेरा है, एक एक रुपया कित जा रहा है, के होण लाग रहा है। तन्ने नू ना बेरा, 3 दिन हो गया माँ की दवाई खत्म हो रही। बेटी, पिलसण तो मैं इन्ने देऊं सूं, फिर ये भी तो कर। तो जब तो इतने हवा मारे है माँ, जे तू तेरी मुट्ठी में राखे ना, तो ये भी तेरी मुट्ठी में रहे। माँ, तेरी मुट्ठी में राखण की कोनी कहंदी, या नू चाहवै कि इसकी मुट्ठी में आ जा सारी पैसे। भाई, अरे इसने दे दिया कर, कोनी हमने जरूरत। फिर या बात तू करके दिखा, कहने से क्या होगा? बेटा। करके भी दिखा दूंगा, चला लिए सारा घर का खर्चा कुकर। मन्ने तो किमे ना चलाणा घर का खर्चा, तू चला। रोड़ जोड़ कर दिए पाल पोस के, इस कर्म के हो के माँ की तनखा पे घर चलाओगे? तो फिर घर में खर्चा थोड़ा है के? के बात है, तेरे लिए तो तेरा सासरा चल रहा है के? वो तनखा कित जा है? ए बेटी। तू बटेऊ वाली तो बता दे, बटेऊ कितनी की देवै हमने, जो मेरी तै मेरा सासरा चालेगा। उसकी बात ना करै भाई, उसकी तो तू नाखून की भी होड़ ना कर सकदा। आई बात समझ में? सासू मेरी भी पिलसण ले है, पर मेरा बटेऊ 1 रुपये तै मतलब ना राखै, बुड्ढी आपके हाथ में राखै है। बेबे, माँ का ना बात समझ में आवै, माँ की गैल ये गलत करण लाग रहे, माँ की आंख्यां पै तो पट्टी बांध रखी है। हाँ, तू खोल दे पट्टी, तेरे पे खुलदी हो तो। ओ, इस पर चिल्लाण की जरूरत ना है। तो तू मेरे पे किसी चिल्लाण लाग रही है? क्यों ना चिल्लाऊं? ए बेटी। घर की बड्डी तू ही होगी फिर तो। हाँ, होगी मैं तो बड्डी। अरे डट जाओ। जी, के गलत कर दिया? टाइम पर रोटी ना मिलती, चाह कोनी मिलती, कपड़े धोए धाए ना मिलते। बुढ़ापा में रोटियां तै ज्यादा दवाई पाणी की जरूरत हो माणस नै। एक आधी बार लेट हो भी जा, इस तरह ए आई में हो है, कदे 2 दिन, कदे 5 दिन, कदे कितने दिन, क्यों? तो अकेला ही हो गया। हाँ। ठीक है, क्या संभालेगा? फिर इसके 1000 रुपये क्यों ना देंदे, यो दुआ ल्यावै है। रहण दे, इसने अपने ना बोलण तै फुर्सत मिले जद यो की हमने पागल बना रखा है बस, आई बात समझ में? कि कदे घर का कारोबार ना संभाल ले हो। अच्छा, कारोबार इसे का हाथ में रहे सारा। अरे चुप हो जाओ। ए बेटी, तो तेरे घर नै चौधर कर ले, म्हारे घर नै चौधर करण की कोई जरूरत नहीं। मैं चौधर करण ये मेरे बहू बेटे सैं, इनका काम सै मेरा ध्यान रखना। माँ, चौधर करबो तो मन्नै दिख गया, ध्यान तो किसे का रखै है। अर चौधर करण ना आ रही मैं, तेरी भलाई की बात कहण आ रही हूँ। इब उम्र हो ली तेरी, भरोसा कोनी कितने एक दिन जीवेगी। एक कम तै कम 2, 4, 5 साल जितनी जीवे, सुख तै तो जी। हाँ माँ, या तो चाहवै न्यू तू मर जावे। मैं तो ना चाहती भाई। दुखी कर रखी है माँ। और हम तन्नै दुखी रखां हां। ना बेटी, ठीक सै भाई। काम किमे करके देंदे ना थम, लारसे पे लारसे दिया जाओ, इससे ज्यादा के दुखी करोगे? के काम कोनी करते जीजी? ये छोरी चुप हो जाए, क्यों कलेश कर दिया? इतनी प्यारी हो ना थमने, तो तू कह बड़े इस मुंह तै फूट के, अक छुट्टी ले ले एक दिन की, माँ तै दवाई दुआ के ल्या। ले। माँ की दवाइयां खातर टेम काढना कोन पड़े। माँ पे कुहा दे, मैं तो उसे दिन छुट्टी ले लूंगा। हाँ, माँ पे कुहा दे। ए बस, तू कलेश ना कर, चाह पाणी प्या दे इसनै, ले जा भीतर जा, रोटी पाणी खा ले। खा ली बस, मन्नै तो रोटी पाणी। आजा रे। ए माड़ा नींबू का पाणी बणा दिए, गर्मी हो रही है। बेटा, कोई बात नहीं, तेरी इसे में चढ़ रही है, आधे सिर पर चढ़ गई, न्यू तो सै कोनी, अक राजी खुशी बतलाऊं। अरे किमे बात नहीं, तेरी बेबे सै, छोटी सै। माँ, ये छोटे मेरा सिर फोड़न नै हांडै है, देख ले, कहवै था ना बोले मन्नै फोन करके बुलाई है, इसके जी में के है, इस तै खुल के पूछ ले। ए बेटा, कोई बात नहीं, तेरे तो छोटे सै अर तू समझदार सै, तन्नै घरस्ती कर राखी सै, सुथरी संभाल राखी सै, दाऊं देखभाल का मन्नै कोई गिला शिकवा कोनी तेरे तै। माँ, न्यू बता, अगर मेरे मन में इसी कोई चीज होंदी, तो मैं क्यां नै किमे करके देऊं? और सारा आगे तै आगे मिलदा होगा। या रही बात दवाई पाणी की, देख माँ, तन्नै भी बेरा है, 2-4 दिन आदमी लेट हो भी जा, पर मेरे तो इस छोरे की समझ में कोनी आंदी, किसकी सिखाइयां में तो यो चालै है और किसकी में नहीं। सब समझ जाएंगे, चिंता ना कर। माँ, इतने समझेगा ना, इतने सब क्यां का नाश कर लेंगे ये। अरे किम्मे कोनी हो जा, मैं मानूंगी जिब होगा ना नाश। हैं, मन्नै तो बेरा मेरी औलाद का, जा दो रोटड़ी घलवा ल्या। ठीक सै माँ, और घी तो डॉक्टर नाट रहा तन्नै, नी बूरा भी भिवा दूं आज। ना मत। कड़ै जाण की तैयारी कर ली? क्यों, ऑफिस में ना जाऊं? मेरी मानो नै तो जितने जीजी है ना घर नै, 2-4 दिन घर नै रुक जाओ। हो रहे ऑफिस। क्यों, जीजी मन्नै के कहवै है? या ऑफिस का काम थोड़ी करया होगी मेरा। पागल हो रहे हो के? थमनै बेरा कोनी इसकी आदत का, किमे माँ नै भड़का देगी तो फिर के करेगा? क्यां खातर भड़का देगी माँ नै? एक तो है ना सारी बातां का बेरा, फिर भी तू बावली बुच्चा वाली बात ना करे मेरे साथ। अरे किमे कोन भड़का, तन्नै बेरा कोनी। मन्नै बेरा है जदे तो। माँ तै मेरी कल बात हो ली, बोल्या बेटा मैं समझ गई इन दोनों की चाल, ये न्यू सोचै हैं अक सारा किमे इनके भीतर लम धर दे। फिर भी मान जा मेरी, और एक काम कर, माँ नै डॉक्टर कै दिखा ल्या। किसी बात करे है तू, टेस्ट होणा है और 12,000 रुपये लागेंगे टेस्ट के। 12 लागो चाहे 15 लागो, पर माँ नै डॉक्टर कै दिखा ल्या ना, आज फिर उसनै मौका मिल जाएगा लड़ाई करण का। जब भी तो मैं ऑफिस में जाण लाग रहा हूँ। हाँ, फिर पीछे तै गुलाई करेगी, फिर मैं कुछ बोल नहीं सकूंगी। क्यों, बोलण नै मुंह दुखै तेरा? हाँ, मुंह दुखै। फिर माँ मन्नै कह देगी, तू सामी ना बोल्या कर। ठीक सै, तू कह है तो ले जाऊंगा। ले जाइए, और किमे जरूरत की चीज हो ना, माँ नै दुआ लिए, इसका थोड़ा न्यू हो जाएगा, हाँ भाई, माँ की सेवा करें हैं। और जे तेरी आदमी ये आदत रही ना, फिर तू ले लिए 25,000 महीना वाले दिन पेंशन। तू भी है ना, किमे तो मेरा दिमाग इसनै ए खराब कर दिया, किमे तू करण लाग रही। मैं अपणा भला का बारा में कहण लाग रही हूँ, कोई दूसरा के बारा में कोनी कह रही। ठीक सै, दुआ ल्याऊंगा। हाँ, दुआ ल्याओगा ना तो भलाई में रहोगा। और एक काम और, जितने या है ना इसके साथ भी, और के नाम था उसका, विक्की? विक्की, हाँ। उसके साथ भी थोड़ा प्यार तै बात करियो। कर लूंगा, तन्नै तो आगे पीछे पीसे ही पड़ रही है, न्यू ना दिखे अक मन्नै फूटी आंख में ना सुहांदे। पीसा की तो मन्नै पड़ेगी, कि मन्नै बेरा है किसा कमावै सै। क्यों? कमाण नै कित जा है, सारे हाथ में ल्याके धरता हूँ। रहण दे, तेरे खुद के मन्नै बेरा है, कड़ै जा तेरे रुपये, मेरा मुंह ना खुलवा। दारू पीऊँ हूँ जणू मैं जाकी नै। मन्नै बेरा है तेरी कमाई कड़ै जा है, सारी जुआ में जा है। हाँ, जा है जुआ में। ये तेरे रोज के 2-2 हजार के सूट आवैं हैं ना, उड़ै जा है सारी कमाई। अच्छा, मैं मेरे सूटां की और कै धोरै मांगू? पड़ोसियां कै जाऊं मांगण खातर के मन्नै सूट दुआ दो? माड़ा हिसाब किताब भी देख्या करै, किस टाइम के करणा है। जिस टाइम तन्नै जरूरत हो जद हिसाब किताब कोनी, जद मन्नै खर्चणा हो जब हिसाब किताब बड़े आ जा हैं। ठीक सै देवी, ऊंची मतना बोलै, दुआ ल्याऊंगा दवाई। माँ नै तो दवाई दुआ ल्याओगे, पर मेरे दिमाग में एक आइडिया आया है। तेरे दिमाग में आइडिया? कित कित चालै है लुगाई तेरा दिमाग, मन्नै तो बता दे। मैं नू सोचूं हूँ, माँ धोरै चालां, माँ नै नू कह दे, माँ, आज तो तन्नै हम दवाई दुआ ल्यावां, पर एक काम कर, हमनै कर दे न्यारा और तू तेरी बेटी के साथ रह, आज तै तेरा खर्चा पाणी तेरी बेटी ठावैगी। किसी बात करै है तू? और के, सही करूँ हूँ, क्यों मन्नै नू बेरा है, माँ आपां नै न्यारा कोनी करै। या बात तो तू सही कहै है। वा घरां नै सै के बाहर जा रही है प्रिया? हाँ, साइड वाली ताई कै जा रही है वा। तो चाल, इब्बे मौका है, माँ तै बात कर ल्यां इब्बे। आ जाओ। ऑफिस की तो देखी जागी। माँ। हाँ बेटा। बैठी हो एक बार। ले। अरे रे, हे मालिक भाई। बैठ, बैठ जा। माँ, मेरी बात सुन। हाँ बेटा। चालां तो एक तो तन्नै दवाई दुआ ल्याऊं हूँ, ठीक? पर उसके बाद एक काम और करिए माँ। बता। हमनै कर दे तू न्यारे। न्यारे? हाँ माँ। किस तै न्यारे कर दूं बेटा? तेरी छोरी तै, तेरे बेटे तै अर तेरे तै। अरे बेटा, तन्नै बेरा सै, मैं थारे बिना रह लूंगी? माँ, तू तो कोन्या रह पावै, पर ये रोज रोज के ताने मेरे पै ना सुणे जाते। रह्या तो माँ म्हारे तै भी कोन्या जाता, फिर के करां, घर का कलेश भी तो शांत करणा है। ना बेटी ना, ओड बड़ा काम मेरे तै कोनी करया। ना, ना माँ, जो तेरा पीसा दे लिया है, तेरी छोरी नै दे दे। ले संभाल, कर जो करणा है तन्नै। हमनै कोनी चाहिए माँ कुछ भी। और तेरे छोटा बेटा नै दे, हमनै कुछ कोनी चाहिए। ना बेटा, मन्नै उनकी चौधर की जरूरत ए कोनी मेरे घर में। जी मेरा बेटा सब किमे करण लाग रह्या, अर उनकी के हिम्मत सै जो फालतू की चौधर करेंगे। हाँ, मेरा परसों की बात है, विक्की मेरे धोरै रुपये मांगै था और मैं नाट गी। जद उसनै प्रिया बुलाई फोन करके। बावली बेटी, रुपये के प्रसाद सै अक वो किसे नै बांट दिए, बरकत क्यूकर होगी घर में? और माँ दे भी देती, पर आजकल मन्नै उसके लक्षण ठीक कोनी लागते। एक दिन दारू पी के आ रह्या था और कपड़े धोऊं तो सिगरेट निकला उसकी गोजियां म्ह तै। हाँ। मतलब होया? अच्छा बेटी, तू समझदार सै अर जिम्मेवारी तेरे तै सौंप राखी सै ना, तू इनकी चिंता क्यों करै सै? माँ, तन्नै तो सौंप राखी है, पर ये आ रही, सारे चाचे ताऊआं म्ह इसनै नू कर दी अक दवाई कोनी दुआंदा, दवाई कोनी दुआंदा। आज दुआ के माँ मन्नै तो देखिए जोड़ लिए भाई हाथ, मेरे तो बस की कोनी। ना बेटा, तो तेरी माँ नै सै ना जिंदा देखणा चाहवै सै ना, तो मेरे तै दूर ना हो जाइए बस। अर इसनै तो इसके घरां भेज दूंगी, प्रिया नै तो। अर विक्की रह्या, इसनै धमका खुड़का के रखांगे। यो तो आग लगावै है माँ सारी, फोन पे सारी बतावै है, दो की। ठीक है ना, घर की बात कर, बाहर गई किस तरह? मैं दबड़का दूंगी इसनै बस। तम न्यारा होण का नाम ना ल्यो भाई, मेरा कड़क्का लाग्गै कालजे में। ये फेर नू कह देंगे अक इनकी वजह तै मन्नै धमकावै है, म्हारी मर सारे पासै आगी ना। कोई बात कोनी, घणी बड्डी बात ना सै, मैं आपे सुलट लूंगी। माँ, तन्नै बड्डी बात ना लागती होगी, पर मैं गाल में लिकड़ूं हूँ ना, सारे काके ताऊ टोकण लागे इस बात पे, अक तू तेरी माँ नै दवाई ना दुआंदा, वो छोरी आके दवाई दुआवै है। मेरा तो के जीणा रह गया माँ, इस तै बढ़िया तो मर जाऊं तो ही ठीक सै माँ। अरे तू के बोलण लाग रह्या सै बावला, तेरे तै पहले मैं ही मर जांगी, तो मन्नै दिखावैगा के ये दुख है? तो कह नै, दोनों के मरण की लाग रही है, और जो बात कह रहे हैं उसके ऊपर ध्यान कोनी दे रहे। माँ दबड़का, मेरे तो खांसी उठै बेटा। कोई ना माँ। दवाई दुआ ले। बस ये थोड़ा सा घाम सा हो रहा है, माँ दुखी हो जाएगी, माड़ी ठंडक सी हो जा, जब शाम नै तन्नै चाल के दवाई दुआ ल्याऊंगा माँ। न्यू ना करै बेटा। किमे खाण नै कोई मन करता हो तो बता दे, दुआ लियो माँ नै। हाँ, मैं दुआ ल्याऊंगा। हम सांझ कै दवाई लेके आवांगे, हम दे ले आवांगे। हाँ। पर माँ, देख, मैं तो आज आखिरी बार कहूँ, के तो इननै समझा दे, नहीं तो देख लिए, मैं तो माँ यो घर छोड़ जांगा, अपणा कर लेगी उन्नै जो करणा है, दोनों बाहण भाइयां नै मिलके नै। ए बेटा, के करणा लाग रह्या है, के करेंगे ये, गोबर करेंगे? इसनै तो टींगरी नै तो ताड़ देंगे इनके घरां। रही बात विक्की आली, विक्की का मन्नै बेरा सै, अक यो ना सै बस का, इसका किमे भी काम बस का कोनी, कुछ भी ना कर सकदा यो। ना माँ, यो तो नू सोचै है अक मैं तो घर का सब तै बड्डा हो गया, यो तो न्यू है बावली पूछ। दो अलोथ मार, कितना ठंडा सै। ये जोड़े देख मन्नै तो हाथ, बिना अलोथ मारे, यो इतने बड़े बड़े इल्जाम लागण लाग रहे, जै काल नै मार दिए तो वे कोनी जीण देंगे ये दोनों। तू चिंता ना करै, बस अपणा घर नै खिंडाओ ना बेटा, बणे बणाए नै सुथरी ढाल बणे सै। न्यू बता, मैं खिंडाण लाग रह्या हूँ के? वा आई है ना बेफालतू में लड़ाई करण नै। आ काल की बोली भी कोनी ढंग तै मेरे तै। गलती तो बेटा छोरी की सै, छोरी नै तो इंटरफेयर घणा करणा ही नी चाहिए पीहर में। आपका ढूंढ में चौधर करो माँ, मन्नै बता के जरूरत है की चौधर की। और वो है माँ, बाहण बेटे का के मतलब होया? हैं? अर समझाई भी घणी राजी खुशी रहो, खाओ पियो। आए बस नू तो म्हारी तो राजी खुशी उसने बूझी कोनी। बस आते ही साथ वो सिर के ऊपर चढ़ गई थी। सिर के ऊपर भी माँ नू चढ़ी है, सब किमे हड़पण नै। अगर वो इसे चीज में राजी है ना, तो माँ जो भी घर मकान जमीन जो सै ना, उसे के नाम करा दे। मन्ने कोनी चाहिए माँ कुछ भी। शांति बनानी है तो यो काम तो करना ही पड़ेगा। बेटी, ये दुनिया का तमाशा दिखाना। एक धेला भी कोनी कोई सा नहीं पर मैं जीऊं सूं। आगी समझ में? मेरे नाम सै अर घर खर्चा चलाओ, बढ़िया ढाल रहो। तेरे मरे बाद म्हारी भी आ जाएगी माँ, हमने तो दोनुआं नू कोनी जीण देंदे, अर फेर तो किमे भी सहारा कोनी दिखेगा। मन्ने तो वा किमे समझती कोनी कि बड़ी भाभी है। ए बेटी, दिमाग तै गड़बड़ लागे मन्ने तो उसका। मुँह आई बोलै है, नू ना देखे अक कौण के है, के नी है। आगे सासरा घणा बढ़िया मिल गया ना, या तो बात का लगाओ सो आई। हाँ माँ, उनके भी मन्ने दिखे नाकां में दम कर राख्या। अरे ओनो, मन्ने तो नू लागे है, उरे बहाना बना के अर उड़े लड़ाई करके आई है यार। किमे ना। जब देख खाली हाथ आई थी, किमे बैग बुग, लत्ते कपड़े किमे लेकर, कुछ कोनी लेकर आ रही थी। हाँ। कह दूंगी मैं, कह दूंगी, राड़ ना बताओ। ठीक सै माँ। लेटण दो, खड़े हो लियो। रोटी खा ल्यूंगी माँ। ना बेटी, इब्बे कोनी जी करदा। माड़ी सी लासी ल्या दूं माँ खातर, लासी ल्याऊं माँ? मीठी लासी बना दूं? हाँ, बना दे थोड़ी सी। ठीक सै माँ। ले, मैं पीसे ठा ल्याऊं अर फेर माँ खातर वो ल्या दूं मैं। ठीक सै बेटा। क्यों घर में बिना काम की राड़ जगाई, हे मालिक भाई, दे सतबुद्धि इन बाळकां नै। देख ले बेबे, माँ तेरे कन्ने आके बैठी होता है। कोनी बैठी भाई, सवेरे तै एक बार भी नू भी ना बूझी, बेटी कितना दिन खातर आई है, कितना दिन डटेगी। देख ली बस मन्ने, अर मतलब तो यूज कर रहे हैं सिर्फ, और उनने कोई लालसा कोनी, कोई प्यार कोनी माँ तै। सही कहा तो, या बात हो रही है। फिर तेरे ते 1 रुपया भी खर्चा ना देते रे। मैं 1000 रुपये मांगू था, नाटगी पट दे। वा तो खैर तन्ने मेरे तै बताई ए थी, कोई ना, वो मेरे धोरे फोन कर लिया कर, बाहर किसे पे ना मांग्या कर, सुथरा ना लागता। ठीक सै। और मैं भेज दिया करूंगी, और तो के है। के मांगो सो? किमे मांगां ना, के मांगांगे? आई तो तेरे घरां चली जा बेबे, क्यों म्हारे घरां राड़ करवा राखी सै तन्ने? क्यां तै चली जा माँ, क्यूकर बोल रही? के राड़ करवा दी माँ? के कह दिया? किससे के कह दिया? बाळकां में तेर मेर और कर दी, हैं? दाऊ सुथरी ढाल रहो थे दोनों भाई रल मिल के, अर दाऊ सब किमे ठीक ठाक। यो घुट घुट के रहण लाग रहा था, रल मिल के। रल मिल के वो होया करे, अक जिसा बराबर वो खा, जिसा बराबर पहरे, उसा बराबर यो खावे अर यो पहरे। ये तो इसने कुण नाटे सै, तू ये इसी इसी बात ना सिखाओ छोरे ने। क्यों, दो चार दिन पहले भाभी पै 1000 रुपये मांगे, वा पट दे नाटगी। फिर यो के करेगा 1000 रुपये का? जहर भरण लागी इसके दिमाग में। माँ, बराबर का हो रहा है उसका, बाहर जावे फिरे, घूमे फिरे, बाळक ने पीसे कोनी चाहिए थोड़े बहुत हाथ में? बात सुन, लत्ते जुत्ती सुरेश सब किमे दुआ के ल्यावे सै इसने। रुपया का बता के करेगा यो? एक लत्ते जुत्ती तै काम ना चाले माँ, और भी काम हो, किराया भी लागे है, कॉलेज में भी चाहिए है। छोरा, भाड़े किराए सारी चीज मिले सै, पास बनवा रखा तेरा। किमे ना मिले, वो नवीन मेरे तै कह था सवेरे, उसका फोन आया था, नू बोला, "बेबे, 500 रुपये मन्ने उधारे दे रखे हैं ना, तो इसकी गोज में किराए के रुपये होंदे ना, किते जूस पानी पीण ना खड़े हो जावां, तो इसकी गोज में रुपये कोनी होंदे।" तो ठीक ए कह था, के गलत कह था? तो तैं इतनी बड्डी चौधरण क्यों बनी म्हारे घर में? वो हम संभालांगे, म्हारा काम सै। आगी समझ में? तो तेरा टंडीरा ठा अर तेरे सासरे जा। मैं तो मेरे सासरे चली जांगी माँ, मन्ने इतनी भी जरूरत कोनी जितनी तू सोच रही है। पर देखिए, एक दिन तेरे आगे आ जाएगा सब किमे। ए, चुप राख इस जबान ने तेरी ने। तू किमे माँ की बेटी होया करे, तो सही कोनी। अच्छा, अर भाइयां की भाण कोनी होया करे के? ये तो बेटी की ना तो माँ की मेर होया करे, और तू घर में नारद करवाण आई सै जिबकी। तेरी ए मेर ले रही हूँ माँ, बड़दंग ए तेरी दवाइयां पै बाज्या है, मन्ने अपने सूट साड़ियां पै बड़दंग ना बजाया। बस तो इतनी मेर लेने की जरूरत कोनी जी, तो तू भूंडी हो जा। हो जांगी तो भूंडी, जरूरत भी कोनी मन्ने उनकी, पर तू अपनी नजरां में क्यों भूंडी करे है? बस, मन्ने भी मेरे छोरे की बहुआं की जरूरत है, तेरी कोन्या। तो माँ, मेरी जरूरत तो तन्ने क्यों पड़ेगी, टेम आण पर पड़ेगी, पर या बात याद राखिए। मैं टेम कोनी आवे, इतने काम मतलब बहू बेटे किस्मत आले आंदे ना सै। हाँ, घणी किस्मत आली है तू तो, जदे बिसर बैठी रहे, एक चीज एक बार मुंह तै काढ़े ना, और 10 दिन बाद जाके मिले है। और तू रे, के इसका के लिए छोटी छोटी, छोटी छोटी बातां के वो करया कर तुझ करे, हैं? क्यों? तो करूं के? बताओ तो काहे, घर में बात होंगी, वे ना बताओगे, यो ना बताओगा तो कौन बताओगे? यो फोन और खोस के धरना पड़ेगा, हैं? इसने तो किमे काम कर ले सै, तीसरे दिन झोला ठा सराणा आ गया सै। तो इसका घर हाँ हो गया था। माँ, घर घर कोनी, बे चांदना हो सै घर। तू है तो भाई भाभियां के बोल खुलवा रही है, जब तू किसे कर्म की हो ना तो उनकी इतनी हिम्मत कोनी हो, वे मन्ने बोल दे। तै तो मन्ने टूकां तै खोवेगी। हाँ, और तो किते टूक सै कोनी, ये तू महीने आले दिन बढ़िया पिलसण लेण लाग रही, तेरी तो चौधर होणी चाहिए घर में, पर तन्ने तो मोस के बिठा राखी है। मन्ने इसी पिलसण की जरूरत कोनी, पिलसण बाळकां के खातर होया करे सै, और क्यों? बाळक के बरत्या करे सै। तेरे खातर के फिर? मैं के इब खरोट खांगी। खरोट खाओगी? उम्र तो सै खरोट खाण की, पर कोई खाण ने दे जद मिले ना। ये मैं लुकी सुकी जिसी मिले सै ना, मेरे घर ना खुश हूँ। आगी समझ में? तो माँ तेरे कहण तै तो जाऊं भी कोन्या, मेरे बाप का घर सै, नुए टांडा टेरा ना ठाऊं। अर इस जबान नै पेट में घेर ले, जै और आगे पटर पटर करी है ना, तो आधा हिस्सा बंटवा दूंगी सब क्यां में। ए छोरी, घणी जबान ना चेतै, तू मेरी माँ कोनी, समझ गई? मैं तेरी माँ सूं, मन्नै समझाण की जरूरत ना सै। यो थूक तो बिखेरै ना, साचली कह दी तो इब तेरै जोर पड़ गया के? तै तो जमाए थूक कोनी बिरोधी, अर बिना काम की चौधर करण लाग रही सै, जड़ै तेरी चालै ही नहीं। मैं कितना चौधर ना कर रही, तेरी भलाई की कहूँ। जिस दिन आंख्यां की पट्टी खुलेगी ना, उस दिन कोई खड़्या कोनी पावैगा गैल, या भी बता दूँ। मेरे चाहे बंधी रहो और चाहे पट्टी खुली रहो, तेरे घर ना काम कोनी के? तू आके भी सुनना है लागे। तू आके म्हारे बीच में बैठी है क्यों? हम बहन भाई अपने सुख दुख की बतलावां, तन्नै के मतलब है? मन्नै तो बेरा था ना, तमनै चुगले चाटे अच्छी हुआ, एड़े तेड़े अच्छी हुआ, कोई काम कोनी। ठीक सै, तो फिर कोई तो करै चुगले चाटे, थम तो सारा दिन राम का नाम लियो, कोई तो होणा चाहिए घर में इसा भी। तेरे बरगी रहण दे सके घर में सुख शांति। ए माँ, मैं तो हाथ जोड़ूं, खड़ी होके जा। क्यों मेरे पास सुणै है, मन्नै पाप में घालैगी, माँ तै न्यू बात करै है, जा खड़ी हो। इसी बेटी सत्यानाशण, होण तै पहले मर जा। माँ तू जा। दे दे रे, अंगूठा दे। जा तू। मन्नै के बेरा है, क्यों निर्भाग दे। छोरे का हाथ लगाण की जरूरत ना है। मांडण दे, इसकी आदत हो रही सै। इसकी आदत तो सुधर जाएगी भाई। इसका तो पट्टी बंध रही है, जब खुल लेगी तो बेरा लगेगा। मैं उनने तै बात करूँ, रुक तू। अरे बेशरम, तन्नै शर्म आणी चाहिए। थम दोनों लोग लुगाइयां नै एक माँ बेटी के बीच में इतनी फूट गिरवा दी, बुझा ना बात। मन्नै क्यां की फूट गिरवा दी? अरे बेशरमाई नै, मैंने कौन सा बेशर्म आला काम कर दिया? थारे लोग लुगाइयां के काम सै। अरे एक बात बता दूं, जो भीतर घुट घुट बतलाओ हो ना, विक्की नै वे सारी बात सुण ली। अरे थोड़ी तो शर्म कर ल्यो, एक माँ नै भी मतलब खातर यूज करो थम। अरे दुनिया में तो सब करै है, माँ नै तो बख्श द्यो। हमने कौन सा मतलब काढ दिया माँ तै? और उसनै शर्म कोनी आई, लोग लुगाइयां की बात सुणन लग रहा है। क्यों? लुक नै। बढ़िया करया, बेरा तो पाट्या अक थारे कितने मुंह हैं। अच्छा। जिसे दिखो हो ना बाहर तै, उसे भीतर तै कोनी, थम काले पड़े हो जमा काले। हम तेरे बरगे कोनी, मन्नै बेरा है जिस लालच में तू उरै आ रही है। किस लालच में? आज तक तो थारी चवन्नी तै मतलब राख्या ना है। अरे भी अपणी माँ के सुख खातर आ रही हूँ, तनखा खातर ना आ रही मैं। बेरा हमनै जिस सुख खातर आ रही है कि मैं 2-4 हजार रुपये चाहिए तो लेके और म्हारा पैंडा छोड़ भाई, इस घर में कलेश करे। भगवान की दया तै सब चीजां की मौज है, थारे अड़खाड़ा की ढाल ना करती मैं। अक यो भी ले लिया, यो भी ले लिया, सब क्यां में हाथ मार तो फिर आई के लेण तू उरै नू? या बात बार बार ना कहो, अक इस घर में के करण आ रही है। थारा बहम काढ दूं, यो मेरे बाप का घर है, अर इसा काम करके दिखा दूंगी, खां ना कुत्ते खीर। बाप तेरा तेरा कोनी, बाप वो मेरा भी था, अर बहम काढण नै तू कर के लेगी? तो बाप था तो सब किमे बरतण लाग रहे उसका छोड़ के जाएड़ा। मैं ना बरतती किमे भी, आई बात समझ में? और कदे तू नू सोचता हो कि बेबे है, वो तो मन्नै थारे रंग ढंग दिखे, अगर थम किमे फर्ज निभाणिये कोनी, तो सब किमे आधा आधा बंटवा दूंगी और सारी जो चीजां में हिस्सा ले जाएंगी। हाँ, असली बात पै तो यही भाई। तो आऊं क्यों ना असली बात पर? थमने जब अपनी औकात दिखा दी, तो मैं क्यों गैल हटूं? औकात दिखाणा हमने के कर दिया, के कोनी करया? हटा के, मेरी माँ नै कती नहीं छोड़ दी थमने। अरे उस बुड्ढी नै 10 रुपये भी चाहिए, तो वा तेरी बन्नो आगे हाथ फैलावै। न्यू बता, तू जमीन बंटवाण की बात करण लाग रही, शर्म आवैगी तन्नै? कोई छोरी अपनी जमीन लेके जाया करै के? मैं लेके जाऊंगी, सबका ठेका थोड़ी है, सब करेंगे वे काम, मैं थोड़ी करूंगी, दुनिया तै अलग बनना है भाई। तो जमीन लिए तै अलग घणी बन जाओगी के? बन जाऊंगी, जै न्यूए चालते रहे ना इन्हें रास्तां पे, तो देखिए, इब का जाती वे ही लेके जाऊंगी, ले जाके कोर्ट में खड़ा करूंगी ना, जब बेरा लगेगा। सुरेश, ये तो गड़बड़ माच दी साली। सारा रोला ही जमीन का पीछे का है। जै जमीन लेगी, बचेगा के? 3 किल्ले हैं, एक एक बंडवा देगी, रो एक में भी किमे कोनी बांडा आवे। किमे तो करना पड़ेगा। चल, उससे तो बात करूं, उससे का दिमाग चाल लेगा। क्या लाग रही है? क्या हो गया? सांसम सांस क्यां हो रहे हो? सांसम सांस अच्छी हो रहा हूँ, टेंशन वाली बात होगी। इब के हो गया? प्रिया जमीन बंडवावे है, नू कह मेरे हिस्से की, विक्की के हिस्से की लेऊंगी मैं। जमीन बंटवावे है, उसका दिमाग खराब हो रहा है के? बेरा कोनी, उसने तो मेरा दिमाग खराब कर दिया। के बनेगी, के नहीं, मेरे तो सौदा ही कोनी समझ में आण लाग रहा है। ये जमीन का ही तो रोला है सारा। जद्दा ही वा उरे पड़ी है, और किमे फंड कोनी उसका। अरे तू उसने तो पड़ी रहण दे, के राह घालां, मन्ने तो सारी कह के देख ली, मैं घर कुणबा आले के कहूंगे, छोरी जमीन लेके जा है, बोली मैं तो मेरी लेके जाऊंगी। आप है ना, एक काम करो, विक्की ने ले लो फंटिया में। हाँ, उससे बात करो, नू कह दे, भाई, तेरी जमीन है ना, एक बार मेरे नाम करवा दे और उस पर ना लोन लेके फिर तेरे कोई बढ़िया सा बिजनेस स्टार्ट करवा देंगे। मान जाएगा? इब आप बात करोगे तो मानने तो गए, पर थोड़ा प्यार तै। हाँ। कदे छो में वो जमा भी नहीं मानेगा। या बात तो सही कहे है, प्यार तै तो मन्ने लागे पिघल जाएगा। आखिरकार वो भी तो न्यू सोचेगा, अक भाई सै मेरा। सही कहो, आप बात करो उससे और फिर माँ तै बात करांगे। बतावां तो सरी के चाहवै अर के ना या। तू पागल है के? माँ तै ना बतावां बे। क्यों? पहले यो जो तेरे लार तन्नै काम बताया ना विक्की आला, हाँ। यो करके नै फारिग हो जागा न्यू, जब्बे माँ तै बात करांगे। अक माँ, या तो इस लालच में आ रही थी। या चाहवै या चीज, जद ही पड़ी इतना दिन, ना इसका सासरा में काम कोनी के। ना मेरे उरे कोई पाई रोटी मिले, धोए धाए कपड़े मिले, उरे पड़ी रहूगी। तन्नै जरूरी? अरे मैं घर में कलेश कोनी चाहती, ठीक है? कलेश आपां थोड़ी करां, कलेश अगली करै, आपां तो अपना काम काढण लाग रहे हैं। तो देख ले, कर ले उसतै बात, मेरा और दिमाग खराब कर दिया है। ठीक सै, तू भड़क मत ना ले, मन्नै लागै तेरे आइडिया सदा काम करै हैं, यो काम आइडिया भी सही काम करेगा तेरा। देख ले, मेरा काम बताणी है, आगे तेरी सोच और समझ, के करेगा के ना। कोई ना, मैं कर लूँगा, तू कर ले काम, मैं देखूँ उसनै, ठीक सै? ठीक। ले भाई, या साइकिल पूछ ल्यां, इससे तो काम चलाना पड़ेगा। विक्की। अरे सुरेश। के करे है? भाई, साइकिल ठीक करवा के ल्याऊंगा। क्यों, साइकिल का ठीक करवा के करेगा इबे? और मखा इससे कॉलेज में जाया करूंगा। हाँ, तो किसी बात करे है? कोई बात कोनी। अच्छा। मोटरसाइकिल दुआ दूंगा मेरे भाई नै। राज न्यू क्यूकर करे? यार, न्यू बता, तू मेरा छोटा भाई कोनी? हाँ। तन्नै एक मोटरसाइकिल कोनी दुआ सकदा के मैं? या तो ठीक सै भाई। फिर? जब इसका मैं के करूंगा फिर? हाँ, इसनै ना बेच बाच दिए किसे कबाड़ी तै। ठीक सै। ठीक सै, अर नहीं किसे बालक नै दे दिए गाल में, ठीक करा लेंगे। चला लेगा, ओके। और मैं न्यू कहूँ था, गेल गेल तेरी पढ़ाई चाले जागी, और मैं न्यू सोचूं हूँ, देख, माँ तो ये बूढ़ी होगी भाई, के भरोसा राम कद के बुलावा आ जा राम का। तो मतलब? मैं न्यू सोचूं हूँ, अक तू भी अपना काम सेटल कर ले। हाँ भाई। ठीक। ठीक कहो तो। हाँ, मैं वो जो तेरा एक किल्ला कोनी, वो है ना, तू मेरा नाम करा दे। अरे किसी बात कर रहा तू भाई? मेरी बात तो सुन, तेरी तो देख उम्र ना हुई है बे, तो मेरा नाम करा के और उस पर लोन लेके और तेरा है ना बिजनेस स्टार्ट करवा दूंगा कोई बढ़िया। हाँ मैं। भाई, मन्नै ऐसा बिजनेस ना चाहिए जो किल्ला देना पड़े मन्नै। ठीक, मैं न्यू रह लूंगा भाई। तो न्यू बता, आजकल जमीन में होण के लाग रहा है, फसल ढंग की नहीं होंदी, ना किमे बचदा। अरे कम तै कम बिजनेस करेगा, 2 रुपये बचा के तो रखेगा। भाई, ऐसा बिजनेस वो मन्नै नहीं चाहिए जो किल्ला धरती दे कर जाएगा। तो तू न्यू बता, मेरा नाम करा दे, कल नै क्याहें जोगा भी, क्याहें के बिसर तो कोन रहेगा तू? भाई, मैं जिंदा रह यार। अरे, मैं न्यू कोन कहंदा तू मर गया, मैं न्यू सोचूं हूँ, अक मेरा भाई नै काल नै किसे के मुंह कान ना देखना पड़ो। अर देख, मैं समझूं हूँ, तेरी भाभी जो तेरे गेल व्यवहार कर रही है, कोई बात कोनी, उसनै भी मैं करड़ी करूँगा, पर काल नै तेरे बहू आ जा, सौ दिक्कत होया करे, तन्नै किसे के मुंह कान ना देखना पड़े। मैं ज्यां तै यो काम करण लाग रहा हूँ, अर मेरे भाई, इसमें तेरी ही भलाई है। भाई, तू वा कुत्ते की पूंछड़ है जो कद्दे सीधी नहीं हो सकती। अरे तू मन्नै अपने बाप बराबर मान्या, अर तू ये बात करे इब? मैं तेरे भले की ये सोचण लाग रहा हूँ, बुरा ना लागता मन्नै तू। अरे के भला? जमीन लेण का भला? इसका मतलब तू जमीन मेरा नाम कोन्या करावे? ना भाई, 1% भी ना कराऊं। तो किसनै देगा वो जमीन? अच्छा, मैं किसे नै दूं भाई। अच्छा, जो तेरा भला सोचे है, उसकी तन्नै कोई वा कोनी। अर तू प्रिया की बातां मारे, तेरी जमीन भी ले जाएगी अर तेरे पिछवाड़े पे ऐसी लात मारेगी, कित्ते जोगा कोन्या छोड़े तन्नै। कौन भाई, कौन अपने भाई का? हाँ, तो अपने घर राख लेगी यो तन्नै? बिल्कुल राख लेगी भाई। कौन बाण राख ले अपने भाई नै, जो कोई बात ना भाई, मन्नै देना नहीं, ये बहस मत करे। ठीक सै। ठीक। मत देवे, देखूं तन्नै। आया है छतरी। अरे कोन्या आऊं, मेरा हो रहा दिमाग खराब। हाँ, 2-4 दिन की छुट्टी कह दे। ठीक सै। क्या हो गया? क्यां में इतने छो में हो रहे हो? छो में भी ना हो के, नाट गया वो जमीन नाम कराण के। यो तो मन्नै दिखा ही था। क्यों फंडिया में ले रख्या उसनै, जब नाट्या है। तो इब के करूं, सारे राह बंद हो गए। उसने तो ले लिया फंडिया में, मैंने तो सारे ढाल के हाथ पांव जोड़ दिए साथ, हर ढाल मनाने की कोशिश कर ली। तो इब के करां, समझ में तो मेरे भी कोनी आ रही, पर जमीन तो नाम करवानी पड़ेगी, न्यू कब तक काम चलेगा? तेरा आइडिया तो हो गया फेल। तो इब तू कुछ बता दे, मेरे फेल हो गए तो। मैं तो या सोच रहा हूँ, उसने कह के नै, अक तेरी बढ़िया नौकरी की बात कर रहा कि किते बढ़िया सेट हो जाएगा। ठीक है, और उस पर हमने जमीन के कागजां पे झूठे साइन करवा ल्यां। देख लिया आदमी, कदे बाद में फंसता डोले। फंसांगे के, बावली बूच तो आपां नै बनाए राख्या है। ठीक, मौका देख लेंगे, जिस टाइम प्रिया घर नै नहीं होगी ना, उस वाली जमीन अपने नाम। ठीक है, तो करवा लिए। तो फिर एक काम कर लिए, जमीन नाम होणा के बाद है ना, फिर आपां कोन रहां उरे। आपां तो उरे रहांगे, बता, इतना बण्या बणाया मकान छोड़्या जा के? छोड़ना कोनी, बेच करके तो बाहर चालांगे। ठीक सै ना, उरे छाती के ऊपर चढ़ा रहंगे ये। यो घर भी बेचांगे, यो घर भी अपने नाम करावांगे। जमीन भी। हाँ, और बुढ़ी के, और उसके मारां लात। मर्रे, अपना पैंडा छूटे। सही कहो हो ना, या नू मर जाएगी, 2-4 महीने और दवाई ना ला के दी तो। अरे, उरे रह के मरेगी तो वा बात भोगणी पड़ेगी। तो अपना ने यो काम करवा के और आपां चाल पड़ांगे यार तो। ठीक सै, बहुत हो गया, कई दिन हो गए इनकी टेंशन लेते नहीं, किसी की टेंशन कोन लेणी, बस अपना बारे में सोचना। तो वही तो, मैं जाके ना कागज तैयार करवा लूँ और आज ए देख के मौका हा और ये कांड करे देवां। और करवा लो कागज, सारे दिन से सुथरी ढाल कटन लाग रहे थे, आके न उरे सारे घर की सुख शांति भंग कर दी। चिंता ना करे, इब भी काचे काटांगे आपां। होया है यो काम तो, इसने कित ज्ञान है। सही कहो न्यू तो आप। बस फिर सोच, कदे शिमला और कदे मनाली। ठीक सै, तो जाओ, के उरे बैठे रहोगे? ठीक सै, मैं जाऊँ, करवा आऊँ मैं यो काम। ठीक है, एक बार फोन दे दो, घर बात करनी। ले, घर में मत बताइए बे, काम होण तै पहले। कोनी बताऊँ मैं। जाऊँ मैं, करवा लाऊँ। ठीक है। किस पर तो भरोसा कर ले, किस पर ना कर ले, ये चाले कर दिए औलाद ने। सुरेश, ए रवीना, बाहर ना नमर रहा हूँ मैं। हाँ माँ, के हो गया? हाँ रे, माँ का बच्चा, के ना होया, नू पूछो। तो किमे होया भी होगा माँ? थारी खातर के ना करया मन्ने, नू तो बता द्यो। तो माँ, हम कद नाटां हां, अक तन्ने के कोन करया, सब किमे करया तन्ने म्हारा। हाँ, डट जाओ थोड़ी देर। ए प्रिया, विक्की रे, खूब करया बेटा, इसे इसे बेटे तो सबको होने चाहिए, है ना? हाँ माँ। माँ। बेटी ना हो पर इसी। हाथ जोड़ूं, ये मेरी बेइज्जती ना करिए, मैं तुम्हारे घर चली जाऊंगी। बेटी, तू घरां के चली जागी, तो मेरी बात सुन, पाछै चली जाइए तेरे घर ना। के बात सुनूं माँ, मैं तो आई हूँ जद की तेरी सुनन लाग रही हूँ। और माँ, भेजे नहीं इसने। भाई चली जाऊंगी, कोनी जरूरत मन्ने भी। हाँ, तो मन्ने भी जरूरत कोनी इसी बाहण की। हाँ, इसने कोन भेजूं, भेजूं तमने रांडी रंडिया ने, इस घर तै बाहर हो ल्यो। अरे थारी इतनी घटिया सोच, मर जाओ डूब के। क्यों माँ, मन्ने के कर दिया इबे? तने के ना करया, हैं? जहर प्याण लाग रे सो मन्ने, अक आज मर जाए, रांद कटा बुढ़ी। तमने के सोची थी? मन्ने छोरी ठीक समझा कर दी। ये बात है। बेटी, मेरी अकल ठिकाणे इन्ने तो सही ल्या दी, इन्ने तो मेरे ती मारण ती का प्लान कर लिया। अर और तो और, जमीन, पैसे, सब किमे म्हारा नाम हो जाएगा। हम इन्ने चाहिए कोनी या बुढ़ी। बेटी, मेरी आंख्यां पट्टी गेरा की थी, मन्ने दोनों बालकां की, थारी ना सुनी। इस बात का तो मन्ने बहुत ढंग से बेरा था माँ। अरे आज तो मन्ने तन्ने भी बेरा पट गया। आज तो मन्ने लुक के ने सारी बात सुनी सै, ये के प्लान बनाण लाग रहे थे। इसी औलाद का मैं के करूंगी? मन्ने कोन चाहिए इसी औलाद। कदे अपनी बेटी गेली भी मन की ना बतलाई। मैं तो सिर्फ अपने मुंह तै ही कहा करती, पर मन्ने नू ना बेरा था तू सच में इतना गिर जाएगा। घटिया, शर्म आनी चाहिए। इस घर तै लिकड़ जोर तै। माँ की जान दिया। कुआं में पड़ जाओ, दूर में। कोई जरूरत कोनी मेरे पाँव पकड़ के, चल उरे। आगे जो कहोगी ना, बेटा, हम वो कर लेंगे। कर दे इन्ने घर तै बाहर। प्रिया, तेरे आगे भी हाथ जोड़। भाई, ना तो यो मेरा घर, अर वाए बात सै, ना थमने मेरी जरूरत थी, ना मन्ने थारी, तो मैं तो किमे ना कहूँ, जो फैसला लेगी वो माँ ही लेगी। बेटी, इन दुष्टां की मन्ने जम्मा भी जरूरत कोनी, मन्ने इनकी शकल नहीं देखनी चाहिए। लिकड़ जाओ, अक धक्के मारने पड़ेंगे। माँ, हम कित जाएं, कित ठिकाणा हमने तेरे अलावा? या तन्ने पहले कोन सोची, हैं? या तन्ने एक बार भी ना सोची। अरे मेरी माँ तो अपना लहू प्याण लाग रही सै, अर तम दवाई खातर 3-3 हफ्ते काट द्यो थे मेरे आगे बहानेबाजी बणा बणा के। बस मन में तो या थी ना, अक या मर जा, अर सब किमे थारे ते आ जा, छोरी का आणा जाणा बंद करवा देंगे। अर विक्की सै, यो थोड़ा भोळा छोरा सै, अर थारे इसी आग लाग रही थी के भाई का खाण की, माँ की जान लेने की। माँ, आगे कदे गलती कोना करूँ। इब मैं करूंगी या गलती, अक इस घर में ना रखूं तमने। बस, चले जाओ सीधी तरियां, इसे में भलाई सै थारी। क्यों भाई, जाता क्यों ना इब? अरे मेरे तै तो थमने कही ना, तो मैं तो आज तैयार हो गई थी घर तै जाण नै। थारी ढाल बेशरम ना थी। अर कमाण तो लाग रहा तू, तू तो कह्या करता माँ की तनख्वाह में हो के है, घर तो मैं चलाऊं हूँ, तो जा बाहर बसा ले इबे, बाहर चला लिए वो घर। माँ, एक मौका दे दे बस, आगे कदी गलती, पां पकड़ूं माँ तेरे। बेटा, सांप नै दूध प्या दिया मन्नै, अर इब दुबारा बावळ के, मैं इसा पळोटिया पाळूं कोनी आड़ै। अर तू जांदा रह, इसे में भलाई सै तेरी, खड़्या हो ले। और मत ना खून फूक के मेरा। चल दे, यो भुंडा थोबड़ा मन्नै ना दिखाओ। माँ। हो री सै माँ, मर गई थारी माँ। माँ, तू ना करे, कोई बात ना, जाण दे इननै, ठीक करे, ये भी तेरे अपणे ना थे माँ, इनका कोई भरोसा ना था, ये गिरगिट की ढाल रंग बदलणिये हैं। जब ये तन्नै मारण तक का प्लान कर सकै है ना, तो ये कद्दे ना सुधर सकै। अर तू चिंता ना कर, मेरे सुसरे का फोन आया था, उसने विक्की खातर कोई रिश्ता देख्या है, बस ये वापिस इसका ब्याह कर द्यांगे अर यो तेरा लायक बेटा बणैगा माँ, देखिए तू। बेटी, इननै मेरी आंख्यां कै इसी पट्टी बांध दी थी, कदे मेरी बेटी के धोरै भी बैठ के ना बतलाण दी मैं इननै। कोई बात ना माँ। इसी इसी मेरे दिमाग में बिठाई जाया करते, अक या तेरा सब किमे ले जाएगी, नू करेगी, पर मन्नै नू ना बेरा था। एक दिन मेरी बेटी अर मेरा बेटा ए मेरी जान बचावैंगे। मतलब या काफी की तरियां समझाया करते। हाँ बेटा, बस आज भी मेरी बुद्धि सुधर गई और मैं सब कुछ देख लिया, ठीक सै माँ। ठीक हो गया। ये तेरे बिना राजी है, तो तू भी इनके बिना खुश रह के दिखा। हाँ बेटी। तेरे धोरै किसी चीज की कमी कोन्या। अर इसी औलाद का करूँ भी के, जो मेरे डंक मारेंगे। ठीक सै माँ, तू आराम तै बैठ, मैं चाय बना के ल्याऊँ तेरे खातर। ठीक सै बेटी, जा बेटा, तू भी।